भाई लोग तो वो लोग के इंतजार बल खत्म का है कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के एक बहुत ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होकर जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा एक पीस माल। अरे हाँ, एक पीस माल गाना कब तक होता कौना चैनल से होता कौ तरीके गाना रिलीज करल जाता, गाना कैसन होकेला बा, पूरा फुल जानकारी मिली तो वो लोग के ये वाला वीडियो में। तो ये वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो पहले तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ, एक पीस माल ये वाला गाना के लिखले के बता। गाना के लिखले बड़न आशुतोष तिवारी। अरे हाँ, गाना के लिखले बड़न आशुतोष तिवारी। बाकी तो लोग के वाला गाना म्यूजिक सुने के मिली प्रियांशु सिंह के। अरे हाँ, आशु प्रियांशु की जोड़ी बा और गाना बतावल जाता कि बहुत ही खतरनाक होकेला बा। अरे हाँ, बहुत ही बेस्ट होकेला बा, बहुत ही मस्त होकेला बा। और ये वाला जौन गाना बताओ लगन स्पेशल गाना होके वाला बा। अरे हाँ, लगन शुरू हो गल बा और लगन स्पेशल गाना पावर स्टार पवन सिंह के रिलीज होके जा रहल बा। बाकी वाला गाना के भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह। अरे पवन सिंह और शिवानी सिंह के आवाज में तो लोग ये वाला गाना सुने के मिली। बाकी गाना बहुत ही बेस्ट बा। बाकी ये वाला जो लोग वीडियो में देखे के मिले संजना मिश्रा। अरे संजना मिश्रा और पावर स्टार पवन सिंह के साथ वीडियो शूट करल गल बा और वीडियो भी बहुत ही खतरनाक देखे के मिली और क्वालिटी ये में बहुत ही ज़्यादा बा। लाइटिंग वाइटिंग के साथ बहुत ही अच्छा वीडियो शूट करल गल बा। बाकी वाला जौन गाना बताओ बहुत ही बेस्ट होके बा कि आशुतोष तिवारी लिखल बड़न और आशुतोष तिवारी हर गाना बहुत ही बेस्ट लिखलन पवन सिंह गाते। और म्यूजिक प्रियांशु सिंह के बात म्यूजिक भी बहुत ही तगड़ा हुई। बाकी वाला जौन गाना बताओ वेड इंटरटेनमेंट स्टूडियो के यूट्यूब चैनल पर रिलीज होके बा। अरे मगई चैनल है और ऊपर पावर स्टार पवन सिंह के गाना रिलीज होके बा। वेड इंटरटेनमेंट स्टूडियो के यूट्यूब चैनल पर रिलीज होके बा। बाकी वाला जौन गाना बताओ रिलीज हुई 18 तारीख। आ रहे यही 18 तारीख के 6:30 में वेड इंटरटेनमेंट स्टूडियो यूट्यूब चैनल पे। तो वाला गाना के मिस मत कर लें क्या कि पावर स्टार पवन सिंह के वाला गाना बहुत ही बेस्ट होके बा, बहुत ही मस्त होके बा। लगन चढ़ गल बा और लगन स्पेशल पावर स्टार पवन सिंह गाना रिलीज होके जा रहा बा। तो वाला गाना के मिस मत कर लेंगे। बाकी मोशन पोस्टर आ चुकल बा। जे भी भाई अभी तो मोशन पोस्टर नहीं देख ले वेड इंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल पे जाकर देख सकता। बहुत ही खतरनाक बा मोशन पोस्टर। बाकी वाला गाना जौन बताओ 18 तारीख के 6:30 में रिलीज कर ली। बाकी तो के वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें। बाकी तो भी पावर स्टार पवन सिंह के फैन बढ़ लें तो अच्छा से कमेंट जरूर कर लेंगे। बाकी हम वीडियो वायरल नहीं हो तो जो पवन सिंह के वीडियो बनाओ तो ए पर शेयर करके वीडियो के वायरल कर लगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।